तो भाई मन देखा था कितना जबरदस्त पानी आवत है और मैं का कहे ना टेबल कर नीचे में आओ और फुटबॉल कर मजा ले तो। So hello hi नमस्कार गुड मॉर्निंग सब मन के जोहार। तो फिर से एक नया वीडियो में स्वागत है। तो आज हमें मन जात ही झारखंड का है कि सिमडेगा और उरे मन देखत रह हमें मन निकल चुकी और हमार दोस्त मन देखा हमार भाई मन इमन है काय। तो आज हमें मन जाती फुटबॉल खेले के लिए सिमडेगा का गांव का है नुके तो नहीं चाहिए ना, लेकिन आज जरूर मन के लेके जाऊँ और जब देख ले हमारे भाई के देख ले। तो आज कर जन ब्लॉग रही बहुत ही ज़बरदस्त होए वाला रही, काहे कि मोए पूरा यहाँ से लेके स्टार्टिंग से लेके हमारे एंड तक बनामो ब्लॉग, मतलब कैसन का होला का नहीं, कैसन खेली और कैसन कैसन गेली ओके भी बताऊँ। तो रोरे मन ब्लॉग में बने रहूँ और इमन से इंट्रोडक्शन नहीं करन वहाँ पहुँच के रोर मन से बात कराऊँ उनके। तो रोरे मन ब्लॉग में बने रहूँ। सो एखन हमें मन पहुँचे बीरमित्रापुर और थोड़े ATM से पैसा निकलेगा तो मन ATM में पैसा डालते हैं फिर मैं ATM से पैसा डालू नहीं सॉरी पैसा निकला। तो एखन हमें मन पहुँच गए के बीरमित्रापुर उरे मन देखा था बीरमित्रापुर टाउन और हमार जो दोस्ती मन आए से मन ओढ़ने आए। तो भाई मन पूरा नाश्ता उस्ता करे लाइक जहाँ रोरे मन देखा था और मन के हमार फुटबॉल प्लेयर मन और हेलो हाय जय धर्म जोहार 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 हेलो हाय कैसन तबे बेस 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 और दादा हिने जोहार जोहार जोहार। तो हिने हमार गुलगुला इतने बड़का बड़का गुलगुला ए रे गुलगुला 12 तो मुके तो के खाए के मन कर रहे थे ए मरो लेकिन जोहार जोहार। नहीं देखो थे ए हेलो हाय लगाए दे लोग। तो रोरे मन बने रहो और एखन हमें मन जात ही का गईला सिमडेगा और सब दादा मन सब मन आए गए। तो आवे में कोनो प्रॉब्लम बढ़िया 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 नहीं बहुत धूरा धूरा बहुत धूरा धूरा हो गया। तो रोरी मन हमार वीडियो में बने रहो और एखन हमें मन रोरी मन के लेके जाब सिमडेगा। हेलो हाय। तो एखन दिन कर 12 बजे वाला है और हमें 5 किलोमीटर हो जो कि सिमडेगा है कि वो मेन जो कि हमार सिटी टाउन पड़ेला और रोरे मन देखत रह है के टुकू पानी ये है कि टुकू पानी। तो जोन कि हमार जाए का है एखन रास्ता ये रास्ता में हमें हिने हो के जाब और रोरे मन हिने देखत रह इगो है कि हमार सिमडेगा का रास्ता और हिने रोरे मन देखा पहले इगो है कि हमार राउरकेला का रास्ता। तो रोरे मन के एखन लेके जामू हमें मन जहाँ कि हमार बड़ाई समाज कर फुटबॉल गेम होते फुटबॉल टूर्नामेंट होते वहाँ एखन हमें मन जाए वाला ही और हमें मन एखन सब प्लेयर भाई मन देखत रहो पीछे बटे सब मन आए तो एखन साथ में हमें मन जाए वाला ही और रे मन हमार वीडियो में बने रहू। सो देखी और कितना दूर आए हमार फील्ड और एखन मन हमें पहुँचे के वाला ही आई जहाँ की हमार फुटबॉल खेल होते और पहुँचबे नहीं घल की। बहुत अच्छा लगा था हमारा बड़ा एक समाज कर गेम होते हैं। तो एखन हमार प्लेयर मन भाई मन ले कुछ खाए के लिए लेके जाती और एगो है कि हमार झोर एक ऊपर रख यहाँ डाल देनी। चलो जोनी एक ठो रे ओ हेले सवाद को बढ़िया है। हाँ बस मजा आई बढ़िया है। कितना जोश में आई उसने तो जाने आदमी बन के देखो। तो चलो रोरे मन के लेके जाइल हमर चिक बड़े कर फास्ट जोन के ओपनिंग गेम है के और हमर सिक्रिया डांड वर्सेस हमर हिने का है के बोलबा कर बीच में होते और हमर पूछीला कैप्टन ए है कि नहीं बहुत है, बहुत है कैप्टन है। तो कैसे लागत है आज जरूर है के बताओ कि यहाँ के काहे कि आज उद्घाटन मैच है के सबसे पहले हमें खेलते बोलबा टीम से। ओके, हमें जीत के बहुत आगे जा। अच्छा, कांग्रेचुलेशन। और भाई कैसन है? बहुत सुंदर। अच्छा, नाम बताओ रूर थोड़े। दीपक बड़ाई। जोहार जोहार जोहार। स्पेशल लागत है हमर बहिन मन के बुलाए पड़े। राम लखन बड़ाई। राम लखन जी जोहार, सब मन के जोहार। और कैसन भाई? दादा जोहार जोहार जोहार। और तो हमर सिमडिगा बटक से कैसन तबे बताऊ? ठीक है ठाक। तो कैसन लागत है आज हमर बड़ा समाज कर गेम खेल के? एकदम खेल के नहीं खेले वाले आई रो रे बहुत है। जोहार जोहार, झारखंडी जोहार, सब मन के जोहार। और दादा कैसन? सब मन के जोहार हमर बट से। हेलो हाय जोहार, सब मन के जोहार, झारखंडी जोहार, जोहार जोहार। तो रौरी कैसन लागत है आज हमर बड़ा समाज? बहुत अच्छा लागत है कि हमार बड़ा समाज के खेल होते और ओपनिंग मैच करे चला। बहुत बहुत धन्यवाद सब मन के, कांग्रेचुलेशन। और धन्यवाद। तो एखन हमर अतिथि गण मन आवत है हमर यहाँ अपनी गेम के करे के लिए और ओरे मन देखत रह पुणे से आवत हैं और हिने हमर प्लेयर भाई मना है और बहुत ही अच्छा सुंदर लागत है देखे के लिए। रोरे मन देखत रह फास्ट है हमर सिमडेगा जोन की चीक बड़ा एक समाज का फुटबॉल टूर्नामेंट यहाँ करल जाए है और रोरे मन देखत रह हिने। तो रोरे मन देखा थी हमारे यहाँ एखन ओपनिंग गेम कर होए वाला है और हमार अतिथि मन है और हमार प्लेयर भाई मन के कॉन्ग्रेचुलेशन जनात है और रोरे मन देखत रहा बहुत ही अच्छा सुंदर लागत है। और हमार फर्स्ट टाइम यहाँ हमार का कहिला झारखंड सिमडेगा में हमार बड़ा समाज का टूर्नामेंट ऑर्गेनाइज करल जा है और रोरे मन देखत रहा बहुत ही सुंदर यहाँ आ है और आज ओपनिंग गेम है कि जौन की रोरे मन देखत रहा से। और एखन कुछ ही देर में हमारे जन की फर्स्ट गेम स्टार्ट होने वाला है और रोरे मन देखत रहा बहुत ही ज़बरदस्त चल है यहाँ ओपनिंग कर हमार का सेरेमनी। तो रोरे मन देखत रहा हमारे गेस्ट मना है जन की हमार बुजुर्ग मना है हमार समाज कर। सो रोरे मन देखत रहा मैं एखन हमार टुकू पानी कर जन की एक ठो मंदिर है जन की हमार शिव मंदिर है हिने पहाड़ कर ऊपरे रोरे मन देखत रहा एक ठो टोंगरी टाइप कर है उसके साथ साथ में सुंदर से हिने एक ठो पोखरा टाइप कर बनल जाए यहाँ सुविधा करल जाए। तो टुकू पानी में भी बहुत ही अच्छा मतलब यहाँ देखे के लिए मिलत है जगह और बहुत ही ब्यूटीफुल है। रोरे मन देखत रहा पानी है हिने उसके साथ साथ में बड़े से चटाइन भी है हिने और ऊपर ऊपरे रोरे मन देखत रहा हुने है हमार मंदिर। तो बहुत ही खूबसूरत है हमार टुकू पानी और हुने बहुत ही हिने हरा भरा हिने भी थोड़े मोड़े कुछ चास उस है रोरे मन देखत रहा हुने हरा भरा लागत है धान उन लगाला है। तो रोरे मन के फिर लेके जाइला हमार मैदान बटे। ए भाई कैमरामैन के भी नहीं छोड़त है। सरोरे मन देखत रहा हमार एखन है गेम होए वाला ही कर बादे बादे। तो हमार जन की प्लेयर भाई मन है थोड़े गरम होत है और रोरे मन देखत रहा प्रैक्टिस करत है गरम तो नहीं। सो रोरे मन देखत रहा एखन हमार चल है ओडिशा वर्सेस हमार झारखंड कर बीच में ज़बरदस्त गेम होते मतलब अपन टीम खेलत है हमार डोलेसेरा वर्सेस कनबेगी और एक गोल में हमार डोलेसेरा आ गया है जोन की मार चुई खाएँ और एखन चांस मिले हमार कंडेगा के कोइनार शॉट ले और देखो थी गोल होते कि नहीं और बॉल बाहरे चल गलक और बहुत ही ज़बरदस्त हमार यहाँ खेल प्रदर्शन होते हल्का हल्का सिपिर सिपिर पानी में और हमार डोलेसेरा बटक प्लेयर बहुत ही ज़बरदस्त कुदाई के लेगत है लेकिन बॉल मिस हो गलक। फिर से पा है लेकिन होने कर बेगी देखिल मारे पारत है कि नहीं और एकदम मार रहे लेकिन नहीं लागलक और दोनों तरफ बहुत ही ज़बरदस्त रूरे मन देखत रहब थाक गए भाई मन कूद कूद के और पानी भी थोड़े थोड़े आवत है और पानी के मज़ा लगत है हमार भाई मन। तो भाई मन देखा था कितना जबरदस्त पानी आवत है और मैं का कहे ना टेबल कर नीचे में आओ और फुटबॉल कर मजा लगत हो। रोरे मन देखत रहा पानी में भींज भींज के फुटबॉल खेले के लग जा है हमार पार्टी और मैं टेबल कर नीचे और पानी ऊपर से चोट चोट आवत है लेकिन बहुत ही मजा आवत है मौके तो। और भाई मन भी आए हुने रोरे मन देखत रहा वो साइड बटे और साथ साथ में का कहिला हुने रोरे मन देखत रहा पूरा जबरदस्त गेम चलत है पानी में और पीछे बटे तो टुप टुप चुवत है और रे दैया। तो ज़बरदस्त एखन एक गोल फिर से दाई गए और पानी कर देखू मज़ा पानी के भी एखने आवे कर मज़ा रहे कि का और भाई मन पूरा भींज भींज के लाइक है ज़बरदस्त खेले के लिए। और फिर से एक गोल एखन हुई है, मतलब हमारे ओडिशा डोलेसेरा 2 गोल से आ गया है और हमारे झारखंड जन की कौन बेगी 0 में आए। से एखन हमार जन की डोलेसेरा वाला टीम फिर से और एक गोल दिले, मतलब कि 3-3 गोल मार रहे हैं। और मन देखत रहा भाई मनक मजा कैसन भींज भींज के मतलब फुटबॉल कर मजा लगत है। और मैं भी भींजत है और लेफरी भाई तो पूरा भींजत है और छाता मांगत है लेकिन छाता मिलबे निकलत है। तो रोरे मन देखो हमार फुटबॉल कर जोश इके कहे ना जोश, और देखो कैसन खेलत है और जबरदस्त इन्हें पानी भी आवत है और हमें भी एक ठो छाता में 4 जन आदमी बाई छी। What? जल्दी कौन ऊपर ही गला ये वाला तो चलो ना। तो मन देखत रही एखन हमर डोलेसेरा वर्सेस कॉन्बेगी में चलत रहे एक जबरदस्त गेम और हमें मन गिन गिन के 5 नहीं 6 नहीं पूरा 7-7 गोल मारी और बहुत ही मजा आएगा गाइस का गेम। और मन वीडियो के देखे के लिए ना भूलो कि बहुत ही जबरदस्त बहन है। तो चलो आगे जाके देखे और हमारे पार्टी मन से बात करो तो मन जा जा जल्दी कर। तो हेलो सोमन के गुड इवनिंग। और एखन हमें मन घर जाती है और उरे मन गेम खत्म नहीं हुई लेकिन हमार गेम खत्म हो गया और हमार भाई आए रहे दूर बट से और बहुत ही अच्छा खेलक। तो रूरे मन के का कहिला इस कर वीडियो कैसे रखिला नहीं रखिला देखिला और आगे कुछ सुसन देखा के मिली तो रूरे मन के दिखाते रहे लगन। आज कर वीडियो बहुत ही ज़्यादा इंटरेस्टिंग हुई तो रूरे मन देखे नहीं भूलला आप। तो फिर कोनो कही देवे घर चल जल्दी राती होल। सो रूरे मन बने रहो हमें मन घर जाती है एखन। So hello hi good evening Soman के। और एखन राती कर हमार 8 बजे जाते हैं और मोय एखन झिरपानी पहुँच जाही मोय नहीं जन कि हमार 2 जन फिर आए प्लेयर भाई मन। हेलो हाय लाइक जहाँ खाए में बिजी आहे हमार अजीत भाई है के अजीत और उन्हें और एक भाई आहे। तो एक्चुअली मन के मैं झिरपानी से मैं बिहाने ले रहा लेके जा रहा हूँ और हमें मन मेसा हुई कि खेले के लिए जा रही। तो आज फिर से मैं एखन ले छोड़े के लिए आऊँ यहाँ जन की झिरपानी में आई। तो हमें मन कुछ ऑर्डर करी खाए के लिए और एगो के मिक्स चाउमीन और मंचूरियन। तो फिर एखन 8 बज गया और इसके जन गेम रहे बहुत ही अच्छा लगल काहे कि पानी में भींज भींज के खेली और खास करके पूछी कैसन लागल बता हिने देख कटी छुआ कैसन लागल खेले के बताओ तो हीरो तो वो है के हाँ तो भी बताए दे नहीं कटी मैं अब मोर भूख लगी तो एकदम बहुत ज़्यादा ही भूख लागत है। तो हमार खास करके ये तो और कहीं भी हमारे समाज वाला गेम होते रहे तो हम हमेशा के खेले जाते रही लेकिन ये फर्स्ट टाइम हमें लगी तो कैसा लागत है बताओ? ठीक लागत है, ठीक लागल तो चलो ओके भी अच्छा लागल और मौके तो खास कर बहुत ही अच्छा लागल। तो देखिए फर्स्ट राउंड तो हमें जीत थी लेकिन सेकेंड राउंड आप कब हुई बस वेट कर थी और मैं भी थोड़े खाई खुआ के जान खाए के बहुत ही ज़्यादा राती हो जाते फिर एखन मोके घर भी जाएगा है मतलब आधा घंटा लग जाए फिर घर जाए के लिए। सो आज का जन ब्लॉग है कि ब्लॉग के ख़त्म करे वाला हूँ और रूरे मन के आज का जन ब्लॉग रहे कैसा लागल थोड़े कमेंट करके ज़रूर बताओ और हमारे चैनल में नया चैनल के सब्सक्राइब करें ना भूला। तो चलो सुमन के बाय बाय गुड नाइट जोहार।